जिनको सरकार आते हैं वो ही जिनको सरकार बुलाते हैं। अल्लाह जे हबीब जे को चई तो मुझे सोने हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उनखे छड़े रवाना थिया। उहो लम्हो भी आयो, उहो वक्त भी आयो। ऐ दुनिया वारो याद रखजो, अल्लाह जे हबीब फरमायो त मूंखे दुनिया जी हर शय सुञाणंदी आ त मां अल्लाह जो रसूल आया, सवाए शरीर इंसानन जे ऐं जिन्नन शैतानन जे अल्लाह जो महबूब था फरमाइन सुञाणन उहे भी था। ये ना है तू सुञाणन कोन था, पर कुदरती अल्लाह जो फरमान जो जेको शान आ उनन के नजर कोन तो अचे। उहे इंसान बा है न, उनन में जिन्नात बा है, पर महबूब जा जेके आशिकन हुए तो मुस्तफा के शान बुधी करे परे खां सुञाणन। अल्लाह जे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो मूंखे हर मखलूक सुञाणंदी आ, एतिरे क़दर जो मुझे तुझे हबीब जे दरबार में अबू जहल आयो, हथन जे अंदर पथरियों खणी आयो। अर्ज़ तो करे या रसूल अल्लाह, जेकर तू अल्लाह जो सच्चो नबी आहीं मूंखे ॿुधा त मुझे हथ में छा आहे। मुझे सोने हबीब जा गुलामो ऐं परवानो तव्हां खे दुनिया जा मौलवी जाहिल इहो ॿुधाईंदा आहिनि त माज़अल्लाह अल्लाह जे हबीब वटि इल्म कोन हुयो। अल्लाह ताला पंहिंजे हबीब के इल्म जा दरिया अता फरमाया। तवां भले किताबन में मथो हणी लिखी वयो त मुस्तफा के भित जे पुठिया जी भी खबर काने का न खबर काने का न असां जो ईमान त गुंबज़े खिजरा माबा जो मुस्तफा करीम तो असां के दिसी रहा है। नबी करीम अलैहिस्सलाम जे दरबार में अबू जहल आयो, या रसूल अल्लाह तू जे कर अल्लाह जो सच्चो नबी आ मूंखे ॿुधा त मुंहिंजे हथ में छा आहे। तुंहिंजे मुंहिंजे हबीब फरमायो त दे ख़बर तोखे आऊं ॿुधायां तुंहिंजे हथ में छा आहे, या जेको तुंहिंजे हथ में आ उहे ॿुधाइनि त आऊं केरु आहियां। इहे ॿुधाए केरा या आऊं ॿुधाए इहो तुंहिंजे हथ में छा आहे। चइसई मां आयो आहियां तव्हां खां पुछण, अवां ॿुधायो त मुंहिंजे हथ में छा आहे। पर जेकॾहिं ही ॿुधाइनि तव्हां केरु आहियो पोइ त अञा मुंहिंजो यकीन मज़बूत थिकान ज़िद पंहिंजो छॾींदा कोन। अल्लाह साईं खां दुआ आहे शल अल्लाह ताला अहिड़नि ज़िदनि खां असांखे पनाह में रखे। मुंहिंजे सोने हबीब जा गुलामो मुस्तफा तो फरमाए त हाणे तयार थिजा, इहे ॿुधाईंदई त मां केरु आहियां। चओ सुभान अल्लाह। उन्हें पत्थरन में आवाज आयो जेकी उन जे हथ में हुयो, उहे पत्थरियों पयूं चवन अस्सलात वस्सलाम अलैका या रसूल अल्लाह। सभी पढ़ो अस्सलात वस्सलाम अलैका या नबी अल्लाह। अस्सलात वस्सलाम अलैका या रहमतल लिल आलमीन। वस्सलाम अलैका या रहमतल लिल आलमीन। उन्हनि पत्थरनि में आवाज आयो त तू अल्लाह जो सच्चो नबी आ, तू अल्लाह जो मोकिलियल महबूब आ, तू अल्लाह जो महबूब आ, तू आखिरी नबी आ। पर पत्थरनि कलमो पढ़ियो, मुस्तफा जे सलातो सलाम पढ़ी गवाही ॾिनो, अल्लाह जे वहदानियत जी गवाही ॾिनो। उन जे बावजूद बि उन्हनि ईमान न आंदो। मुंहिंजे सोने हबीब जा गुलाम हो कायनात उहो निज़ारो ॾिठो, मुंहिंजे सोने हबीब उन शिकारीअ खे छॾियो। हुन जेका आयत सगोरी
तिलावत कई आहे ऐं उन में अञा हलां पियो तव्हांजो ज़ौक़ ॾिसां पियो अॼु राति सॼी मुंहिंजे ख्याल में ईअं वेंदी आहे सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह थका त न आहियो न भला भला जेके न आहियो थका उहे सुभान अल्लाह चओ सुभान अल्लाह सुभान अल्लाह चइबो थकल वेठा आहियो मुस्तफा जी महफिल आहे बाबा इंशाअल्लाह क़बूलियत ई क़बूलियत आहे दुआ कयो अल्लाह ताला उन दर जी गुलामी नसीब फरमाए आमीन सुभान मुझे सोने हबीब जा गुलाम वही परवानो अल्लाह ताला फरमायो मु अज़मत वारो रसूल मोकलियो जेको इनन के किताब ऐं हिकमत भी सेखारे इनन के पाक भी करे इन का अगो खुलियल गुमराही में होया मुझे सोने हबीब जा गुलाम वही परवानो अल्लाह जे हबीब उन शिकारी के छडे दिनो पान रवाना थिया वो नजारो ब कायनात दिठो हुजूर जे मदीने शरीफ में मवाजे शरीफ का जदे न हुजूर जे सेरा दी का बीबो आशिक सलाम पढ़ंदा आहिनि मदीने में सुभान अल्लाह मदीनो तो मदीनो केर केर मदीना सभनी के मदीने जी एक दफो वरी हाज़िरी नसीब फरमाए हथ मथे खणी चओ आमीन मुझे सोने हबीब जा गुलामो मुस्तफा जो शहर मदीनो एड़ी शय आहे जो हजरत सुलेमान अलैहिस्सलाम एक दफा गुज़र थियो साईं जो पंहिंजे तख्त ते मुस्तफा जे शहर वटा जो गुजरियो अल्लाह जो नबी हो अवा बुधो हुंदो त नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जे हजरत सुलेमान अलैहिस्सलाम के अल्लाह ताला वो ताकत दिनी वो तख्त दिनो जो उन जो तख्त हवा में हजरत सुलेमान अलैहिस्सलाम के ऐं उन जे लश्कर के खणी हलंदो पर वरी करे गौर कयो था हो त हजरत सुलेमान अलैहिस्सलाम हो नबी हो उन जे शान जी बराबरी केर नथो करे सके मुझे सोने हबीब जा गुलामो ऐं परवानो हो नबी सगोरो हो पंहिंजे शान में बेमिसलो बेमिसाल ऐं बराबरी वारो मिसाल बराबरी केर नथो करे सके मुझे सोने हबीब जा गुलामो ऐं परवानो हो नबी सगोरो हो पंहिंजे शान में बेमिसलो बेमिसाल ऐं बराबरी वारो मिसाल उन जे अॻियां नथो रखां पर अल्लाह हिन हबीब जे उम्मत ते एड़ी मेहरबानी फरमाई मुस्तफा जे सदके जो हजरत सुलेमान अलैहिस्सलाम जो जेको तख्तो उनके हवा खणी हलंदी हुई पर मुस्तफा जे सदके उम्मत ते एड़ी मेहरबानी जो जहाज पैदा थी विया जेके तो असा के हवा में खणी हलंदा सुभान अल्लाह भाई कंहिंजे सदके मेहरबानी थी कंहिं जहाज जो सफर कयो न जहाज हवा में मथे हलंदो आहे मुझे सोने हबीब जा गुलामो तो असां उम्मतुनि ते एतिरी मेहरबानी आहे उहो हिकु दफ़ो हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम पंहिंजे लश्कर सां गॾु मदीने शरीफ ईअं गुज़रिया ईअं रवाना थिया मथे जो हलिया ओचितो अल्लाह जे नबी पंहिंजे उन हवा खे हुकुम कयो इन तख्त खे हेठि लाहियो तख्त तां सभु हेठि लथा मुबारक लहरायूं सभिनी खे चयूं पंहिंजूं जुतियूं हथनि में कयो ये हजरत सुलेमान अलैहिस्सलाम गप्पल पंध जो पेरे उगाड़ा ये क्रॉस करे रवाना ही मोहब्बत जो आलम मुस्तफा जी मोहब्बत ही निराली तू असां त उम्मती आहियूं असां जो त महबूब आ असां त उन ते कलमो पढ़ियो आ पर जनन हबीब के न ॾिठो हो ऐं पहिरियां पहिरियां अर्ज़ करे वियुसि त आदम अलैहिस्सलाम खां वठी ईसा अलैहिस्सलाम ताईं सुलहा अगियास औताद सालिह महबूब जो ज़िक्र कंदा आया उन महबूब जे ज़िक्र में का कमी कान आई वलल आखिरतु खैरुल लक मिनल ऊला ऐं मुंहिंजा हबीब जीअं जीअं ज़मानो गुज़रंदो तुंहिंजो ज़िक्र अञा बुलंदो बाला सुभान अल्लाह सुभान तुझे शान मथा कुर्बान नबी गोरिया बारे शान मथा जे अचे तो करजी पढ़ायो कुर्बान नबी जिंद जाने नबी तुझे शान मता मेराज तोखे जिस्मानी थियो सारो सिर तोखे सुबहानी थियो सारो देह सोना
तुंहिंजो ॾानी थियो ॾिसी पूरा थियो है रान नबी तुंहिंजे शान मथा कुर्बान नबी गोरिया रान नबी तुंहिंजे शान मथा कुर्बान नबी गोरिया बार बचा जिंद जान नबी तुंहिंजे शान मथा सुभान अल्लाह सुभान अल्लाह अञा हले शेर सुभान अल्लाह सुभान चवे गुलाम रसूल मां आया तुझो हित मेरा बपर में छाहे मुझो आणायो मुल्क अरब करियो कुर्ब पंजो मरी तुझो थिया में मान